मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। ले पाणी लइए, पाणी गैस दिखा। ले। ले भर ले। न्यू क्यूकर के बणी, के होया? क्यूकर के, बेचारा सुत्या सुत्या रह गया, हार्ट फेल होया उसका। माड़ी ए बणी है बेचारा म्हारी, पहले सी तो उसकी माँ गई थी, इब यो गया। बालक कित गए, कोई सा ना दिखता। वो दोनों एक घेर में जा रही नणंद भाभी। घेर में गई? हाँ। दिखे, पहले उसने क्यों घेर में बेचे थी? कै दिन होया है ब्याह ने? घणा जोर मत ले एकदम काम का, थोड़ा बहुत तू भी देही ला लिया कर। देख, काम तो मैं लाग रही हूँ। मंजू न्यू बोली, "ए माँ, मेरे गेल गेल चली जाएगी, एक बार घेर दिखा ल्याऊँ मैं, हांड आवेगी।" फिर मन्ने भी न्यू सोची, बालक सै, ले हांडती है फिरती ठीक सै, अपने घेर में तो गई, किते बाहर ना गई। चल, वो तो ठीक सै, लुगाई कौन थी गई ही, क्या खातर आई? या जो परले पाने में नहीं है वो अनूप? हाँ। उसकी माँ थी। अच्छा, फिर अपना उसने न्यू ना बेरा था, पड़ोस में न्यू हो रही है दिक्कत सी, वा मुँह दिखाई घालण आई थी बहू के। अच्छा भाई, किसे ना बेरा तो आवेगी, उसमें उसकी भी गलती के है बेचारी की? अरे आई का मान क्यूकर मारूं? हाँ, ठीक है, या तो। हैं? तो ज्यां तै मन्ने न्यू अक भाई दे जा, बेरा लागे पाछे तो न्यू बोली, "ए बेबे, करूं के, मन्ने बेरा ना था, ना तो बणता तो कोई ना, पड़ोस में न्यू दिक्कत हो जाए है जमाना।" हाँ, तो एक काम करिए, कोई न्यू ढाल की आ जाए ना जिसने ना बेरा हो, हाँ। तो तू मन्ने लियो, बहू तै दिवा दी, आप ले लेगी। आज तो वा थी कोनी, ज्यां तै लेणे पड़ गए। कोई बात कोनी, आगे। अच्छा ना लागता, कोई बात कोनी, दूसरे कुणबा का सै तो के बात होगी, रहवै तो अपने स्यामी है, पड़ोसी सै, भाई वर्गा काम आवै सै सारी न्यू तो सही, छाती पर का काम हो गया यो। और? चलो, चाय बना दूं के एक कप? बना ले, ले इतना, हाँ, इतना। ठीक सै। और नलके कोनी आए के? आए थे तड़के, पर लाइट थी कोन्या। नलका आले ने भी खून पी लिए। देख, माँ पे नहीं हट्या जांदा कती भी, अर मैं कह के गई थी, आके कर लेंगे। इसके भी हाथ में लेना। माँ। तो मैं खेत कान्या जा के आऊँ एक बार। पी ली? हाँ, पी ली चा तो। ठीक सै। जाऊँ एक बार खेत। जा आ। माँ। हाँ बेटी। तन्ने नाट के गई थी ना मैं, अक आके कर लेंगे। मेरे तै दे माँ या बुआरी। आए बेटी। आप काढ लूंगी। के बात होगी जब मैं के गेसू हूँ, हैं? काम करता ना मरया कर आदमी, और काम का प्यारा है, चाम का प्यारा कोन्या। तो माँ, घेर में तै आके मैं आप काढ लूँ बुआरी, तू क्यों दुखी होई? आए बेटी, हाथां की मेहंदी तई उतरण आली है, इतना बोझ क्यूकर गेरूं तेरे ऊपर? इब तै पहले इतना सर पे ना चढ़ावै इसने। घणी मत बोल, तेरी भाभी है, ठीक सै? सही कहूँ माँ, पाछे तू ए दुखी पावेगी। कोई बात ना, मैं देख लूंगी अपने दुख ने, और काम कर ले तू अपना, जा। ए मंजू, ऐसा कुछ ना हो बे, मैं कर लूंगी, जा। हाँ, इसकी आँख मिच री ना, दिखता कोन्या। चल बेटी, नादान सै, इसकी आवाज कड़क सै, पेट की काली कोन्या, बुरा मत मानिए इसकी बात। ना माँ, अपनी है, के बुरा मानना। अरे बेटी, मैं काढ दूंगी बाहर का। ना, तू जा, बैठ जा, इब काढ दूँ, बता। ठीक सै, देख, किसी भागवान बहू सै, सारा काम आगा आगा कर ले। आड़े बैठ जाऊँ, मेरी बहू ने देख लूँ काम करती ने, बहुत सुथरी लागे मेरी तो बहू, घर भर गया मेरा तो ठाडा। रोटी खा ली थी माँ तने? खा ली बेटी रोटी। बाबू खा गया रे? ना, चाय पी के गया, न्यू कहे खेत ही चक्कर मार आऊँ हूँ मैं। तो रोटी नहीं खा जा भाई, ताती ताती सेक दूँ मैं। ना बेटी, चाय गेल्या ना खाया करे, वो पाछै खागा दोफारे पाछै। ठीक सै माँ। हाँ, बस है बेटी। अरे के बात, कित हांडै, आज ड्यूटी पे कोन्या गया? ना बाबू, दुकान पर गया था। दुकान पर के ल्याया है? भुजिया बिस्कुट ल्याया हूँ। भुजिया बिस्कुट क्या खातर? वो मेरा साला आवे है, तो छुट्टी कर ली थी आज। तो साला आवे सै तो वो सांझ डटेगा आज, तो सांझ ने मिल लिया, ड्यूटी तो कर आवा अपनी। पहली बार आवे बाबू, पर वो थारी बोड़िया ने बोली छुट्टी कर ले, और फिर मैं ना पाया तो फिर किमें बात बनेगी। सारा सामान लिया आया होगा? हाँ, लिया बाबू। खातिरदारी में भाई कोई कमी मत ना छोड़िए, और बोड़िया तै कह के दो तीन सब्जी बनवा दिए, और किमे मीठा माठा लेणा वो भी ले दिए। ठीक सै बाबू। हाँ, मैं भी एक बार खेत में गेड़ा मार आऊँ हूँ, इतने वो आवेगा, मैं भी आ लूँगा इतने। ठीक सै, थोड़ा आइए बाबू। हाँ, ठीक सै भाई। दे घालै है तो सुथरी तरियां घाल दे, न्यू टिक्के टुणमुण तो करै मन्ना, या कटोरी मन्ना पकड़ाए दे। तो किमें थ्यावस भी करेगी, सारा तेल ओज दूंगी इब्बे। रामरती धोरै चली जा रै, ओड़ै करवा ले रै। तू के काम आओगा? बस ले पकड़ ले। ले। छोरा कित गया? छोरा तो छोरी के जा रहा है। छोरी के जा रहा है? हाँ। के काम हो गया इसा? काम के हो था बता, मन्ने भेज्या था। हांड्या होगा दो दिन और बेरा पट्टेगा छोरी ने किस तरियां राख रहे हैं, किस तरियां ना राख रहे। ओहो, आए रे, कति काटे है लकड़ा है। स्याणा, कति चांदणा सा हो गया, आँख सी खुल गई मेरी तो जमा। ओहो, इसी मालिश जब रोज हो जाए तो मेरे तो बाल आड़े आके पड़े। तो मन्ने बता ना, वो छोरा जा रहा छोरी के, दो दो दिन तक अच्छा लगेगा के? ओहो, मैं तो एक महीना डाटूंगी। बता, मैं कहण लाग रही, सांझ ना आ लेगा उल्टा। फिर इतनी क्यों चिंगर रह सै? मैं भी तो आराम तै बात करूँ सूं। बता। न्यू ना करे। अरे डट जा। सारे लटूर पाड़ देगा। अरे या इधर मालिश हो तो। ना जा, या मालिश हो तो मन्ने ना करवाणी। ले तो डट जा तो। हाँ, न्यू कर दे। न्यू ठीक सै? हाँ। ओ हो हो। न्यू चैन हो जाएगा तेरे सर में, हाँ। ठीक सै। माँ की कसम, कति जमा दिन हा काट दिया तन्ने तो। ओ हो हो। न्यू सारा जोर लगा दूंगा, इसे ही मालिश मेरा मार दी फिर। हैं? हैं के? बदला तरवाओगा के? तो मन्ने कितनी देर होगी? रहने दे। डट जा ले, रोज सत्संग में जागी और बातां न मारी जागी, हैं? जो बात कहण की न बात कह, कोई न्यू कहणी चीज लुगाई, देख छोरा सा भाई, किसी सूत भी ठुवाओ, बहू आ जा म्हारे भी। अच्छा, इब जरूरी सै ब्याहणा, न्यू बता दे ना, बालक सै, खेलण खाण दे। अरे इस मालिश तै तो पंडा छूट जाएगा मेरा, रोज की रोज करवावे, न्यू कर, मेरे तो पसीना आ गया। थोड़ा रगड़ा मेरा ही मार दे, ले। बदले तरवाओगा के? इसमें क्या बदला लगा था? मन्ने भी एक घंटा हो गया लग गया। तो मना ले, डट जा। मार के रीढ़ तोड़ दिया पाँव मेरा तू। मन्ने रोटी पोणी है। तो मांडे पछा घाल लिए, चार मांडे घाल लगी। ले, थोड़ा तेल बच रहा है, ले। पाछे सी ना आ जाता। डट जा। ले। ओहो, ले भाई। आगे से ना हो ले। ले, गेर दे, फिर कर दे मालिश है। यो के करे था मेरी सासू तो तेल दे कढ़ा लिया। ओ, मैं तो अपने बाला वाला हिसाब लागी। ले, ले, पूछ दूंगी। ये पूछे इतना मसळ दे ना, मेरे चोले है मार दे, चैन हो जाएगी। चोले मारण के बाल सै तेरे, आधी गंजी टाइट हो रही सै तेरी। अरे। हैं? क्यों कती जमा बेसुधा। ले, ए, मसळ ले अपने हाथा तै। यो के करे सै? ओ हो हो। असली आ रही है भाई, अपना काम कढवाएगी और मन्ने छोड़ेगी नुई। ओ तेरा भला हो जा। हैं? न्यू कैसा सात फेरे लेऊंगी आग के बाहर के, सारा काम करूंगी कहेगा। और आजकल के करे है, किमी को करे ना, चाहे कद्दे मर जाए आदमी, इस तरह ही हम सारी ये। देखा, मैं तो कटिंग वाला कहीं जाना पड़ेगा और रगड़ा मरवा के आऊंगा, देखा। इब कल मैं खुला जी ये। रीना, राम राम बेबे। राम राम भाई, राकेश आ गया? हाँ बेबे, आ गया। घरां गया था, मौसी ने बोली, तेरी बेबे बाड़ में जा रही है, फिर मैं उरा आ गया। तो भोले भाई, हाड़े क्यां तै आ गया तू? घरां चाल, उड़ै आऊँ मैं, बस थोड़ा काम और रह गया, यो और निपटा आऊँ एक बार। बेबे, तू उरै है, मैं उड़ै के करूँगा? चल, चलांगे, छोड़ दे काम धंधा ना। अबे तेरी सासू रही, तेरी ननद रही, उनका क्या अड बैठ रहा, मैं कर लेंगी। ओ भाई, क्यूकर बोलण लाग रहा है? अर वे क्यूकर लेंगी, जब घर नै बहू आ रही है अर मैं करण लाग रही? कर लिया सारा काम, बस लाइट आ रही है, एक बना यो भरोटा भरोटा और काटना है। या आई, तू चाल इतने चाय पानी पी। अच्छा है बेबे, भाई तो इतनी दूर तो चल के आया, भाई तो प्यारा काम हो गया। अरे भोले भाई, इसी कोई बात कोन्या, तू घर नै चाल, या आई मैं यो भरोटा काट के, चाल। ठीक सै बेबे। छोटी छोटी बातां नै भी, ये लाइट भाज जाएगी, डांगर भूखे मरेंगे फिर। माँ। आ गया रे? आ तो गया, इब पाछे मेरे ती ना कहिए जाण की। चाहे मरो और चाहे खपो, मन्ने कोई मतलब कोनी। अरे इसी के बात होगी, किमे बताओगा कि ना? के बताऊं माँ, मैं तो गया था राजी होके ना, उती जांदे चाह का कप तो पियाना गया दूर, धक्के मार के और काढ दिया। उती चाहे तो काम दिखे अर नी सासू दिखे। अच्छा रे। और के, और मैं ये पाछे कोन जांदा, मेरे ती ना कहिए जाण की। तो फोन मिलाइए उस धोरै। कती शर्म ना आई उसने। अब तो अपने भाई तै कहण के लाग रही है। मैं कर ले बात। हेलो। हाँ, राम राम माँ। ए, हो रही है तेरी राम राम। तू मन्ने एक बात बता। हाँ माँ। तन्ने ये छोरे गेल्या के करया है? इतना बेरा लेण जा रहा था, हैं? तन्ने धक्के मार के बाहर काढ दिया। माँ, किसी बात करण लाग रही है? मेरा भाई है, मैं उसको धक्के क्यों मारूंगी? न्यू तो मन्ने बेरा कोनी बेटी, अक तू इसका धक्के क्यों मारेगी? बाकी इतना बेरा पट गया, अक बदल ली है। जिनकी कोड़ में तू सड़ा है ना, मैं मेरी सासू है, मेरी ननद, कोई ना है किस्से का भी, समझ गई? कदे न्यू स्याणी बनती हो तू। ए माँ, सब ठीक सै, अर इसी कोई बात कोनी थी, घेर में काम लाग रही थी। भाई ने बोल्या घरां चाल, मैं बोली भाई तू चाल, मैं आऊँ हूँ। मजाक में हाथ ए लाया था, उसे बात का बुरा मान गया तो। बेटी, मैं तेरी माँ सूं अर अच्छी तरियां जाणू सूं, ठीक सै? मन्नै छोरा न्यू भेज्या था, मखा न्यू देख, छोरी ठीक ठाक सै कि नहीं है, समझ गई? तो अरे माँ, तन्नै भेजण की के जरूरत थी भाई नै? न्यू तो मैं ना बताऊं थी माँ, सब राजी खुशी हैं, हम ठीक सां, हैं, सासू भी मेरी कम्मल है, सारा परिवार ही बढ़िया है। बेटी, इन सासू नणदां में तो मैं भी गुजर रही हूँ, अर तन्नै देख भी राखी है, अर कुण किसी हो है, इनका कितनी आगे पाछे हांडी जाइए, किसे की ना होती है, कदे न्यू सोचा ना। पांचों आंगली एक सी कोनी होंदी, ये ठीक सै। अर भाई नै बुरा मानना है ना, तो मेरी बात करवा दे, ले मैं कह दूंगी। ना, इसतै तो के बात करेगी तू, मेरे तै ढंग तै बात ना करती। मतलब मैं फद्दू हूँ, तन्नै समझाण लाग रही हूँ, तेरे दिमाग में बात बैठती ए कोनी बेटी। चल कोई बात ना, तेरा जी करे न्यू कर लिए, एक दिन आओगी, रोएगी, जब बता दूंगी। अक हाँ, ये बता बेटी, के बात रही? ठीक सै माँ, मैं आऊंगी जब आप मना लूंगी उन्हें, तो चिंता ना करे। देख लिए। ना रे, मन्नै तो इसी सोची ना थी अक या इसी लिकड़ेगी, हैं? ये तो जोगी होण की गाण लाग रही है। मैं बताऊं थारे तै, तेरी सासू दिखे अर काम दिखे है। इब तू तो प्या दे चा के घूंट, जुकर गया था न्यूए आ लिया मैं आज। न्यू तो काम ना चाल रहा है, न्यू तो फिर ये हमने तो भूले जाएगी, हैं? हेमलता, किमे तो करे, पहले तो छोरे ने चाह प्या द्यूं। हाँ? माँ कित ओड़ गई? माँ तो बाहर जा रही है, के होया? मैं खेत कान जाऊँ था। खेत में क्यों? अरे वो दादा धीर आले हैं ना, हाँ। वो अपना डोला काट के उरली कान बधाण लाग रहे हैं। अच्छा, तो चलो, मैं भी गेले चलूंगी। अरे माँ, मेरे जिगर के छल्ले, तू के करे खेत में? तो न्यू एकले ने क्यूकर घाल दूं? के बेरा उड़े की कहानी बन जा, कोई तो गेले होना चाहिए। बाबू भी घर ने कोनी, माँ भी कोनी। तेरे तो पहले मैं सारी कहानी मैं सुलट लूंगा अपना आप। तो गेला तो ले चाल, इब तो तू जड़े है, ओड़े रीना है। देख, तू बस घरां बढ़िया लागे। खेत क्यार का काम करने में रहा, तेरे नाजुक नाजुक हाथां ने बावली रेत में रलाऊंगा के मैं? इब तो जीना भी तेरी गेले ही है और मरना भी तेरी गेले ही है। जे तू जाओगा, ओड़े तेरे पाछे पाछे चालूंगी। अरे मेरे जिगर के छल्ले, मेरे बनारसी पेड़े, तेरी ये तो बात अच्छी लाग गई मन्ने। जा ना, 24 घंटे मस्के लाए जावे। चाल, इब खेत में नहीं चलो थे? मैं चला गया। हाँ माँ। क्या करे था बेटा? मैं तो खेत की तैयारी कर रहा था माँ। अच्छा, एक काम था बेटा। बोल माँ। वा परले पाने में है एक मेरी ढब्बण, देख, जिसने तू मौसी कहा करे रे। वा, बेदो की बहू? हाँ। हाँ। देख, घणा ही नरम ब्योंत है बेटा उनका। नरम तो बहुत सै माँ उनका शुरू तै ही। दो छोरियां का ब्याह है बेटा उनके। ठीक सै माँ फिर। तो बेटा, कन्यादान अर जो किमे बने थोड़ा सा मखा घाल आऊँ, सूट तो मन्ने अपने धोरे तै कर रखे पांच चार, अर कन्यादान और घाल आऊँ बेटा। माँ, इस ताला क्यों तो ला रख्या है यो आड़े? दिन में भी ताला ला दे है, बेरा ना के लको रही है इस कमरे में। तन्ने के लेना था फेर? मैं भी जाऊंगी ब्याह में। ओ मंजू, माँ घर ने कोन थी और मैं भी एक बार घेर में जा रही थी, जद मैं ही ला के गई थी। फिर आज ती तो इस घर में ताला ना लग गया। माँ, इस घर के न्यारे न्यारे रूल बदलने लाग रहे हैं, बेरा ना। छोरी, 24 घंटे तेरा जबान इतनी कैंची की तरियां चाले सै, सहज बोल्या कर एक तै। सही है माँ, मन्ने तो देख के सुहांदी ए कोन तन्ने। बोल रहे बहुत सै, न्यू नहीं अगले घर जाना, थोड़ी बोलूं। कोई बात ना, बालक है। मन्ने कहूँ थी बेटा, कितना घाल के आऊं कन्यादान? तन्ने ठीक लागे उतना घाल्या माँ। बेटा, फिर भी घर के हो तो मैं थारे पे बूझ लूं, 1100 घाल द्यां, दोयां का ब्याह है। 1100 तो बने हैं माँ, दो छोरियां ब्याह, 500 500 तो आजकल सभी घाल हैं। हाँ, तो बेटा, पीसा की पूछूं थी मैं। पीसे तो माँ तन्ने बेरा, इतनी बड़ी नौकरी तो सै कोनी मेरी। फिर बेटा, तेरे बाबू तै पूछी थी, वो भी न्यू बोल्या, इब तो मेरे धोरे कोन्या। बोले, हरीश तै पूछ ले। मन्ने सोची ले एक बार छोरे तै और पूछ लूं, सूटां का तो कर लिया था मन्ने। मेरी तो तनख्वाह कोनी आई है माँ, और तनख्वाह होगी जब कर दूंगा। इतना कर लो, एडजस्ट कर लो थाम। एडजस्ट कर लूँ। चलो, मैं करूँ बात, मैं करूँ बेटा। मंजू ए, तेरी काकी सतबीर की बहू धोरे चली जा बेटी एक बार तू। क्यां तै, के करूं? उसका, तेरी मौसी का ब्याह है ना छोरियां का। हाँ। उनका कन्यादान घालना है। मैं ना जाऊं, ओड़ ऊंचा कुत्ता है उनका, खा लेगा टांग ने। कित ना खा बेटी, क्यों बावली हो रही है तू? ना माँ, माँ। हाँ बेटी। ले रुपये ये। तो क्यां के रुपये दे है बेटी तू मन्ने? इब तेरे बेटे मांगे थी तू, वो कन्यादान का हलकाना था ना। फिर तू मन्ने क्यों दे ये पकड़? ले ले ना माँ, मैं देण लाग रही जब। मेरे तो धरे ना थे, वे मुंह दिखाई का रहे थे ना माँ, ये दे दिए, मेरे के काम आओगे? इसा है बेटी, मुंह दिखाई का हक बहू का होया करे, पकड़ इन्ने। और मैं कर लूंगी किते तै जुगाड़, मंगवा लूंगी मैं तेरे बाबू ने कह के किसे पे। माँ, मुंह दिखाई का बहू का क्यूकर हक होया? आपां ने थोड़ा खर्चा ला रख्या है। अर या अपणा बहू बन के आई है, जब तो इसका मुंह दिखाई आई है, गाम क्यां ने तो अपने ने घाल रखी है। तेरी माँ मैं हूँ, तू मेरी माँ, पहले तो न्यू बता। माँ, तेरे आंख्यां पट्टी बंध रही है, तेरे समझ में ना आंदा किमे भी। खोलेगी के? माँ, मंजू ठीक कहन लाग रही है। अर एक बात बता, इब तम किसे और धोरै मांगण ती जाओगे, घर की घर में रहे जब रुपये, दूसरे का हाथ क्यों पसारना है? देख बेटी, वा बात तेरी मान ली मन्ने, अक हाथ पसारना, इनका हक तेरा हो है। ज्यूकर छोरी का कन्यादान हो ना, गैल दे है माँ बाप, तो न्यू बहू का मुंह दिखाई का सारा हक बहू का हो है। तो कोई बात ना माँ, तेरे बेटे ने तनख्वाह मिल जाएगी जब वो मन्ने दे देगा, अरे इतना काम चला लियो। करेगी के पीसियां का? एक एक, एक एक रुपया घटावेगी ना, तो सारे घट जाएंगे। मैं न्यू सोचूं थोड़े और मिला के एक आधी टूम बनवा दूं तेरी। टूम आपां ने थोड़ी घाल रखी इसका है। तेरे के में दर्द होवे है के? बहू पहरेगी, ओढ़ेगी, सुथरी लागेगी, म्हारे घर की शोभा। फिर माँ टूम बतेरी किमे इनके घर क्यां ने घाल रखी, आपां ने घाल रखी, थोड़ी टूम घाल रखी। तू काम कर। और आजकल माँ सोना पहरे भी है को। माँ, मंजू सही कह, मन्ने ना बनवानी टूम, मेरे धोरै बतेरी है। तन्ने खंदाऊंगी ना, जब न्यू की न्यू खंदाऊंगी, जब बेरा लगेगा तन्ने सोने की कीमत हो है कि ना हो है। खंदा दिए, बेरा इस बात का तो। तू अपना काम कर ले, जा, जा चली जा। माँ, क्यों लड़े जा रो तुम सारी हाण? अर ठीक सै, जा, ये बाबू ने दे दे, बाबू घाल ल्यावैगा कन्यादान। ठीक सै बेटी, जा, वा तूम्बा मुंह बना लेगी, भी उसने मनाइए कम। देखे ना, लाडली कोडली ना कोई तो बहू न्यू सोचा करे, अक गोज में तै काढ कै नै भी भीतर धर लूं। अर म्हारी बहू जो धोरै है, मैं भी न्यू कहे, ले माँ, अपने घर की ये तो शोभा है, तू कितना बाहर मांगण जाएगी, ये काम आ जाएंगे। मेरा तो बहुत भागवान बहू आई। चलो, बाजगी तान, मैं 200 रुपये के मैं उनमें तो मैं रला लूंगी। हे परमात्मा। के कर आयो? ये मंजू, वो मैं घेर में गई थी ना, माँ ने रुक्का मार लिया था, तगाजे में पैर गई थी। तगाजे में पैर गई थी? अपना पां तो देख, मेरा पां तो और देख, और तेरा हाथी मान, शर्म नहीं आई तने? तो माँ ने रुक्का मार लिया था, जद उड़ जा। भाई, नई चप्पलां का नाश कर दिया, नई चप्पल तोड़ दी मेरी। उड़ै पां ए पट गया मेरा, अर या बाधे लिकड़ गई। के चप्पलां की बात, 100 रुपया की चप्पल और ले आइए। 100 की, 550 की आई थी पूरी, और मेरी चीजां का तू हाथ ए मत लगाया कर। तू नहीं लगांदी मंजू, इसी बात करन लाग रही, चप्पलां के ऊपर जात लेण नै हो रही तू। क्या तो हमने छोटी सी बात का राई का पहाड़ बना रख्या सै। भाई, और आ जाए चप्पल। तन्ने लागे छोटी बात, मैं पैर के कॉलेज में जाया करती ना। हाँ, तो और आ जाएंगी ना, तो मेरी पैर जिए। हाँ, तेरी पैर जिए, हाँ, मेरे तेरी। ना, मैं तो और ले आइए 100 रुपया की, ले लिए मेरे पास 100 रुपये। 100 रुपया का जमाना सै किते, खड़्या भी कोनी होण दे दुकान पे को। तन्ने क्या जरूरी थी इसकी चप्पल पाड़नी? ले। नुकसान तो नुकसान होवे है, एक का हो चाहे लाख का हो, तो बता। कहन लाग रही, माँ ने रुक्का मार लिया था, ये शामी पड़ी थी, पैर गई मैंने। फिर ये नई चप्पल पहननी जरूरी थी के? बाटा की पैर जाती। ये रुक जाए, के जुड़ जाएंगी ये। करड़ा काम कर रही है। भाई, हटा ले इसने, बहुत देर हो ली है। बहुत देर तो तन्ने हो ली है, जब मैं सिर पर बैठती जान लाग रही। घणी नहीं बोला कुछ, मेरा भाई भी ठहरा होगा तन्ने सिर पे, मैं ना हटूं माड़ी भी। फालतू बकवास करने की जरूरत ना है, मैं न्यू सोचूं छोरी की जात सै, कोई बात ना, कोई बात ना, पर सर पे चढ़ती आन लाग रही तू तो। क्या तै के करेगी? के करेगी? हाँ। काम कर ले जाके ने। ना करती, तू के बाड़े धोकण ताईं ले रखी है। ये कोई सी चुप भी होगी। मन्ने क्यों चुप कराई ना, क्या लेना है? हटा ले इस बन्नो ने। ठीक सै, तू हटदा होगा इसकी, मैं ना हटूं, और जा तेरे बस की ना हो, मन्ने बता, मैं बांधूं इसका इलाज। अच्छा, तू इलाज बांधेगी, मैं बंधवा लूंगी। हाँ। सुन्नी ला ली के? जा देखिए ना। हाँ, ये बकवास करे। ठाओ हो। कम से कम तू ये समझ जा। मन्ने क्यों कहने लग रहा है? के समझ? छोड़ दे मेरे से। बोले, आध घंटे नलके आऊं सै, आए सै 10 मिनट, हैं? जमा टोपा नहीं छोड़ा पानी का, क्यूकर काम चाल लगा। नलके ने तो गेर दे। क्या हो गया? वो छोरी का फोन आया था, उसका तो क्या आया था, मन्ने ही करया था। के बात होगी, राजी खुशी से ना है? वो छोरी कती मरी मरी बोल रही थी, मन्ने तो किमे ठीक लागता कोन्या। तू न्यू कर, एक वो छोरी को होका, बेरा पाट के बात हो रही है। अरे घर गृहस्थी सै, तू तू मैं मैं हो जाएगा, किमे बात कोन्या, सुलट लेंगे आपे। अच्छा, बस इसा ही बाप है के तू? अरे बेटी दे रखी है, बेच कोन रखी। मेरी बेटी ने माड़ा सा भी दुख हो गया तो मेरा के जीना है? अरे मन्ने भी बेरा सै बेटी दे रखी सै, इसा घर कोई कोन जिसमें दो भांडे हो, खुड़का कोन्या। तई ढाल कदे ना बोली वा, जुकर आज उसने बात करी है। जो तू जानता हो तो ठीक सै, ना तो फिर मैं जाऊँ। तू तो जिद्दी बांध ले सै, इब तू तू मैं मैं हो री सै, सार ने फोन करेगी ना, सारे ठीक पाओगे। ये होए जागर घरां में लड़ाई। कह तो मेरी बात तेरा समझ में ना आती, और कह फिर तू समझना कोनी चाहता। मैं जो बात कहूँ ना, उस पर अमल करे। उनके लड़ाई झगड़े मिटेंगे ना मिटेंगे, मन्ने कोई मतलब कोन्या। मेरी छोरी ने दुख नहीं होना चाहिए, बस मैं या चाहूँ हूँ। तो तू एक बार जाके बेरा पाड़ ले, के कुछ कहानी हो रही है, छोरी क्यां तै उदास सै। अरे माँ बाप का फर्ज हो है। अरे मैं न्यू कहूँ सूं, क्यों मत ना कहो तू, मत ना बस लेण दे घर। बस लेण दे, मैं उजाड़ू हूँ। अरे मैं छोरी की चिंता करूँ हूँ, फिक्र करूँ हूँ, उसकी परवाह करूँ हूँ, तो यो गलत करूँ हूँ के मैं? मतलब मैं उसका घर उजाड़ू हूँ? अरे फिर छोरी का फोन आ गया था, समझा दे रे सुथरी सुथरी बात, स्याणी लुगाई सै तू। तेरे बस का किम्मे कोन्या, मन्ने ही जाणा पड़ेगा। देख ली तेरी तलो तार। चल्या जांगा, क्यों खामखा मेरी इज्जत का बाट लगाओ सै? जिद्दी बांध ले सै हर बात पे। जा तै, नहा धो रह्या है। ले पैसड़े दे, ले भाड़े की चौकी। आए बेटी रीना, राई मान तो बात सै, क्यों पहाड़ बणावे सै? ये छोटी मोटी बात सार हो जा घर में। हाँ बेटी, किमे बात ना, उसका तन्ने और बड़ी बात बना के धर दी। तन्ने तेरी माँ धोरे क्यां तै फोन करे? मेरे में के फर्क समझा तू, मन्ने बतावे। कोनी करे मन्ने मेरी माँ धोरे फोन, मेरी माँ का ही आ गया था, मेरी माँ का सोच होगी होगी, और जा मारे मेरा बाबू आड़े घाल दिया होगा। आए बेटी, यो तेरा सुसरा या तेरी सासू, ये देवता आदमी सै, इनकी बेटी सेवा करया कर। या बाबू, एक हाथ लंबी जबान ले रही है। मैं तो सुहान दिए कोन्या मौसा, रोला ही सारा यो है। छोरी डट जाएगी के? आए, मन्ने तो समझाई थी, भी कोन डटण लाग रही, बस लेण दे बेच करना है। भाई, मैंने ना कही कुछ भी। आए, तेरी छोटी ननद सै, बता किमी बात कोनी किमी कह दे तो इस कान तै सुण, इस कान तै काढ दे, के काली मानना इसकी? तो किमे बात कोनी चौधरी साहब, के बात होगी? ये छोटी मोटी घरां में होंदी रहे सै। अब बालक स्याण बूझी में हो गया के छोड़ बातां ने सारियां ने, क्यों? मैं तो जी हाथ जोड़ूं जी, मेरी बेटी ने किमी कही नहीं, इसने माफ कर दी, मन्ने माफ कर दी। हाथ क्यों जोड़ो हो? इसी कोई बात कोनी, या उल्टी सीधी बोली थी, चप्पलां के ऊपर बात थी, चप्पल टूट गई गलती तै, सर पाई मेरे। मौसा, गलती सारी इसकी है। आई बार मारण की धमकी देवे है, मन्ने के बात छोरी डट जाएगी के? ए, चप्पल मैं ले दूंगा, काली बेटी आऊंगा जब तेरी, ठीक सै? मन्ने कह लिया, बात कोनी मानदी, मैं कह ली 20 बार है। भाई, मैं तो कुछ कहे है कोनी, फिर इसती तू भीतर चली जा। फिर या पंचायत बनाए कि मैं कहीं जुड़गी के? इसतै पूछूंगा बाद में। उजाड़ गेस करना है। बेटी, आगे तै किमे ना कहिए, ठीक सै? और तू तैयार हो ले, चौधरी साहब, 5-10 दिन खातर घाल दे उसने। देख हाँ, चौधरी, राजी खुशी ले जा 100 बर। ठीक है, ये छोटी मोटी बात हो रही, लोग चार थार तै कहेंगे, चार म्हार तै कहेंगे। मैं तो जाऊंगी बाबू, मेरी माँ ने भी चौधरी साहब, मैं तो राजी होके ले जा सूं और कदे बटे उन्हें घाल दियो, जिबे घाल दूंगा। नाराज होके कोन ले जांदा। कोई बात कोन, ले जियो। मिले आओगी, अभी कई दिन हो गए, थमने भी ठीक करया आगे। चक्कर मार के कई दिन हो गए थे मिले आपां ने भी। के करूँ, तो इसकी माँ नू ले एक बजा आया, एक बार फिर मैं ले जाके आऊँ छोरी का। तो ठीक करया चौधरी, टाइम लागे जी, मार जाया कर गेड़ा। अर चौधरी, जो थारे मन में न्यू हो ना, अक किमे फर्क करे है, मन्ने तो मंजू मार रही नाम है, इतना भी फर्क कोन्या, या मेरी बेटी ते भी फालतू है। के करण लाग रही है यो? जाऊंगी मैं तो। क्यों जाओगी? या अच्छी बात है, एक छोटी सी बात बाबत तेरा बाबू बुला लिया। मन्ने कोनी बुलाया बाबू, ठीक सै, माँ ने घाल दिया होगा, फोन आया था और थोड़ा मेरा मूड खराब था, उन्होंने सोची होगी किमे बात हो रही होगी। फिर बिना ही बुलाए तू तैयार होने लाग रही है। नू भी कह मन्ने कोनी बुलाया और जाण ने भी तैयार होगी। हाँ तो जाऊंगी ना, सारा गुण बात तेरी बेबे की मेर लेण लाग रहा है, तू भी उसकी मेर में टूट्या जाण लाग रहा है। नू बता दे, के गलती कर दी थी मन्ने, हैं? काम में खातर पहर के गई थी मैं चप्पल मैं। अरे तो फिर मन्ने कौन सी की मेर ली है? मन्ने तो तेरा आगे उसते भी कही है, तेरे ते भी कही है, मेरे ते लाग रहा था तू कहने, मेरे ते लाग रहा था। अगर ना तेरे ते के कह रखी है, इनका सामी मत बोल्या कर। ये मेरे सिर पे बैठ जाओ, मैं इनके सामी नहीं बोलूं, मैं जबान बंद रखूं। ये कितना ही बोल लो चाहे मेरे ते। जाणा कोन तन्ने? मैं इनको छोड़ दे लत्ता, मैं जाऊंगी। मेरा मूड खराब है, मैं हफ्ता 10 दिन रह के आऊंगी, छोड़ दे इन्ने। ना, 2 दिन पाछे चली जाइए, तन्ने जाण कोन। या कोई बात हो रही है? 2 दिन पाछे चले जाइए, मेरा बाबू आ रहा है, मैं जाऊंगी, छोड़ दे। मैं कह दूंगा, कोन जाणा तन्ने। तो कह दे। तेरी सुणूं, घर क्यां की सुणूं, बता। मेरी क्यों सुणै तू? तेरे घर क्यां की सुणना तू? उन्हें तो पूरा पाट जाएगा तेरा। साइड हो ले मेरे ते। मेरी मर है या, मन्ने किमे करणा पड़ेगा। कोई कोन सुणिए इस घर में मेरी। नून पड़ू कुआ, नून पड़ू झेरा, कित जाऊं मैं बता। बर्बाद होंदा दिखै यो घर मन्ने। के कहूँ थी माँ? अरे के कहूँ थी? और रवि की माँ आई थी उलाहणा लेकर न, के करके आया है? किमे कोन करके आया, आंदा जांदा भौंकै, टोट मारे जावै, किमे किमे कहे जावै है, कुकर सुणा बिना काम। मैं न्यू कहूँ छोरे, धरती पे पां टेक ले, तेरा बाबू है ना, जिस दिन खाल तारण लागेगा, उस दिन समार के तारेगा, या तो मैं आड़ कर रही हूँ माड़ी ही। मन्ने किमे कोनी कहा माँ, मैं दिखाऊं पीसे की गर्मी। फिर 2 रुपये हो रहे हैं, डट्या कोनी जांदा उन पे। सै तो पैसा की गर्मी दिखावा है। आ जा बेटी। ला जी, इस पे आ जा कुर्सी पे। ठीक सै? मैं तो ठीक सूं, न्यू बता दे, मेरा बाबू क्यां तै घाल्या था उड़ै? के कर आया? उनने के मेरे में टूटा था, उनके आगे हाथ पां जोड़न लग रहा था, म्हारी छोरी तै गलती होगी जी, माफ कर दो इन्हें। के बीमारी है तेरै? अरे इसे सूधे सैं के सासू ससुरे, मुंह में जबान ए कोनी। तेरे पां में पड़ जाएगा। तन्ने के बेरा बाबू सूधे हैं, तू धोरै रहवै है उनके? मेरे तै पूछै ना, रहूं तो मैं हूँ। उस छोरी की ना जबान, तू देख लेगा ना, तू न्यू कहोगा, या छोरी बोले क्यूकर इतनी? ए वा बालक सै, के काली माने उसतै? बालक कोन्या, जड़खोरी है, जब तो उभरती कोन्या, कचली सी। और तन्ने मेरे लेण की के जरूरत थी? इसकी नणंद, या अपना देख लेगी। थोड़ी धाक जमा के आवर बाबू, अक छोरी सुणनी कोनी, हम सां, तू तो न्यू गई खाया या। कही तो न्यू थी बेबे। ए बेटी, कोई दिन की सै, वा उन्हें ब्याह देंगे, फिर तेरा है राजपाट। को दिन की सै? अगले की मेरे पर लेता ना। और? सासू तो मीठी मीठी न्यू बोले भाई, अगली न्यू दिखा काम करवाणा है पे, ज्यादा मीठी बिजली बणाया हुआ। तो बेटी, काम तो तन्ने ही करना पड़ेगा, और कौन करेगा घर में? क्या तै? नहीं करेंगे। उनके टूट रहे सैं, सासू दोनों माँ बेटी सैं। सासू भी घोड़ा वर्गी पड़ी रह, छोरी का के बिगड़ रहा, माँ बेटी गला ला के हाथ लवा दे, किमे कोनी बिगड़दा। अरे माँ बेटा एक राह ना बनाओ, छोरी का बस लेण दो, कोई राह की बात कह लियो भाई, बढ़िया रहोगे। किस आदमी है? बाबू उड़ै जाके ने, बता। ओड़ी सोड़ी ला के ने। ए, मन्ने न्यू बेरा होता ना तो मैं गड्डिया हूँ, मैं चली जा, मैं सुनाऊँ। पाछे मखा ना घालै इसती, ना घालै। बात बिगाड़या ना करे। मेरे भाई ने भेज दे भाई, इसतै अच्छा। बात ना सुधारया करे। पता ना पूछी तो कोनी बात के थी, तो एक कासे के कह के आ गया। भाई किमे कोनी कह थे, इतनी बड्डी बात ना बनाओ, आनी जानी किमे कोनी, ठीक सै, फालतू बातां में। इब कन तो तू भेज दिया, आगे ये दो जोड़े हाथ, जो छोरी का कोई मामला होगा ना, तो मैं जाके सुलटूंगी, सुना के आऊंगी ना मेहंदीपुर की। बड्डी बात कोन्या, छोरी नै वा किमे हो कही जाएंगे और तू बैठे बैठे सुन लेगा, है डूब्या पड़्या। किमे कोनी बोल रहा फालतू, ठीक सै। बैठक में किमे कोनी, किमे कोनी। सूधे, ऊं लागत ना सूधे, बेबे ने पूछया, बताण लाग रही। जा, दो घुट चा बना ले। आ जा तू भीतर। चल। देख। यो खप्पर भरणा सै, खप्पर भरवा के मानेगा यो, ठीक है? और मन्ने इतना समझा के भेजा था। वो आओ ना मन्ने लेण, उन्हें तसल्ली तै समझा दिए माँ। चिंता ही ना करे। हाँ। ये ढाल कर दूंगी कती, अब दूसरा तो बोला ही क्या ना गा। मंजू, ए मंजू। क्या हो रहा है माँ? बेटी, भीतर क्या करे है तू? तन्ने न्यू बेरा है ना, दो दिन का गोबर हो रहा है, चल उस गोबर ने गेर आवां। मेरे बस का कोन्या माँ गोबर गेरना, आज ती गेरा मन्ने गोबर, ये तो गोबर खातर ले जाएगी मन्ने, तड़कै न्यू कहोगी पानी भरवा के ल्या। कोई बात ना बेटी, आज तो ही ना गेरा, इब शुरू कर दे, और काम तो करना ही पड़ेगा, आज ना तड़के अगला घर जाना है, सीख ले यू काम में। और करना पड़ेगा आगे जाके। माँ, या बात के डाग रहा है, अगले घर भी जाना है, जरूरी थोड़े ना अगले डांगर ले पावे। ना, बकरी रखेंगे मैं। क्यों कलह मचा रखी सै, क्या हो गया ऐसा? क्या हो गया? गोबर पड़ा दो दिन का, मैंने कहा चल बेटी, दोनों माँ बेटी गेर आवांगे। तो ठीक है बेटा, इसमें गलत के? बाबू, मैंने कदे गेरा तो कोनी, मेरे तो बोझ ठांदे सिर में दर्द हो जाए है। सीखेगी जिद्दे होगा। और वो रिंगटे तो कह दे, जाके बहू ने लिया होगा। कै दिन होए सैं थारे घर में जूत बाजे जा उसे दिन का। इब दिखे उसका के काम करे है, के ना। फिर मन्ने तो बेरा है, मैं कद कहूँ कोना करे थी वा। वो सै कितना बाप ज्यादा, कह दे उससे जाके लिया होगा। बतेरे दिन हो लिए जाई ने। ठीक सै, तू तो चल, तेरा बाबू कह देगा। बेटा। आजा। हरीश रे, ओ हरीश है। हाँ बाबू। के करे है? किम्मे नहीं करता। इन्हें छोड़ दे और जाके बोहड़ियां लिया। लिया आऊंगा बाबू। हाँ, चले जी, आज कदे आलकस में बैठ जाए। थामने भी कर दिया था के फोन फान? कर रख्या फोन जी, वो चौधरी कह गया था कि भेज दिए छोरे लिए ये, इब कै दिन हो गए, जाके लिया। ठीक। ना उरे घर ने नुए जूत बाजे जागा। ठीक सै माँ जी। ठीक सै बेटा। ठीक तो बेटा जब सै, जब रहोगे। मेरी बात सुन ले, आखिरी बार कहूँ हूँ, जै इब का मेरी छोरी ने किमे दिक्कत होई ना, मैं भूल जाऊंगी अक तू म्हारा बटेऊ था। ठीक सै? ना तो है ना, मेर लिया कर इसकी। वह घणी सांडणी ना पड़ रही, अक किम्मे हो कह देंगी। या भी मन्ने जाम कोड़ कोड़ कर रखी है। और इस पर कोई बात आ जाएगी ना, और कोई आँच आ जाएगी, मेरा बर्दाश्त नहीं होगी। मैं बस। तो जी दोनों ने समझाऊं, इसने भी कह दी, इस तै कहण की ना, इस तै कहण की बात नहीं। और उन तै कहण की बात हो जी, उसने कह दी। उन्हां ने समझा दिया कर, या तो बतेरा, कदे पानी का गिलास, बाप बतेरा समझा। हाँ, पानी का गिलास कोन ठाया कदे म्हारे घर में। म्हारा सारी सहन हो जे रिश्तेदार, एक लाडो हमारा है, इसती तंग कर दे हुए म्हारा सहन नहीं होगी। ये कितनी पहली और आखिरी है। आया था बटेऊ जी, कहण लाग गए थे, बतेरी कह दी। पर बालक कोनी हो, समझा भी सका बाबू। तो चल रे। कोनी हो लड़ाई झगड़ा। कोई बात। हाँ, तो भरता तो कोन्या। हाँ, भर लेता है, दिक्कत खत्म हो जा। कोई बात कोनी बेटा, सुथरी ढाल रहियो। ठीक सै, कोई दिक्कत कोनी, टेंशन ना ले। आगे उलाहना ना आण दिए। चाल इब। ठीक। अरे बेटी, चिंता ना करिए कहीं की भी, मैं बैठी सूं। ठीक सै। हाँ, कोई बात हो ना, पट दे नै फोन कर दिए। ठीक है। ठीक सै माँ। ठीक सै बेटी। ठीक सै। आराम से जाइए, फोन करिए जाके ना। बस बेटी, रहने दे। ठीक सै तो बस, बस, टाल मार दूंगी। देखिए ना। हाँ बेटी, तू बुरा क्यां तै मानगी? मैं तो मंजू अर तेरे में फर्क ना समझती, ज्यां तै बेटी कदे पाँच हुआ करे, ज्यां तै नाटूं थी। बुरा ना मान्या कर बेटी। भाभी आ गई। एक काम कर, ये सूट बदल दे। के बात होगी भाभी? मन्ने दे रख्या ना यो। फिर भाभी, इब तो मैंने इसका फिटिंग मरवा ली, और तू तो ऊं भी ना पहरा करती, पुराना हो गया था यो। जब कहण लाग रही मैं, मेरी चीज, मैं देण आली थी, मन्ने मांग ली। अब तन्ने उल्टी मांगणी आवे है, भूल गई ओ दिन? मन्ने लागे भाभी, तू उसे दिन का बुरा मान रही है, होगी थी गलती, और छोटी हूँ तेरे तै, किमे कह भी दिया तो माफी मांगू बोहड़ के नै। घणी स्याणी ना बणे, ठीक सै? सूट नै काढ दे और मेरी चीजां का हाथ ना ला दिए आज के बाद, बताऊँ हूँ। कोन्या लाऊं भाभी, और जो तू इतना ही बुरा मान रही है, काढ दूंगी, बता के सूट की बात है। हाँ तो काढ, चल लिकड़ पहले अड़े तै, चल सूट काढ का पहला, मैं बताऊंगी तन्ने क्यूकर चीजां नै खोस्या करें और क्यूकर माणस की जात तारया करें। देखिए ना, मेरी जात तारे थी। चलो, आ गई, ठीक हो गया। वक्त तो आ गया ना, और टाइम लगा। माँ। हाँ बेटी। मेरा खोट काढ्या करदे थम। आज तो मैंने कुछ भी ना कही। भाभी, यो सूट पुराना पहर रही हूँ मैं मेरी भाभी का। आंदे नू बोली, "यो सूट काढ दे, मेरा दिया होया है।" किमे कही होगी तन्ने, मानूं ना मैं या बात तो। बाबू, मैंने कुछ भी ना कही। तो के सूट की बात सै, क्यों राड़ बधाओ सो? और दे देंगे तेरे सूट। बाबू, सूट तो काढ दूंगी मैं। या घर तै इसी आई, जमा तेवर बदले बदले लागे हैं। तो किमे बात कोन्या बेटा, समझा देंगे उसने भी, मान जाएगी। वा इसी कोन्या, सफर में थक रही होगी, कह दी होगी। इब तो भाई ने भी कुछ ना कही। पर हद कर दी तू तो, जब सूट कढवा लिया छोरी के तन में, तो सूट कढवाण की बात कर। थारा दिमाग कित जा रहा है? के बात होगी, बालक के मुंह तै लिकड़ भी गई होगी, किमे बात कोन्या। लिकड़ी कोना बाबू, खाण नै आवे थी जमा। ना, तेवर तो बदल रहे हैं। जब मन्ने फेटी जब भी उसने न्यू करया था। मैं न्यू कहूँ थम डट जाओ, बस लेण दे इस घर नै, किमे बात कोनी। बाबू, जा, मैं दिवा दूंगा तन्ने। तू तो ऐसा काम कर रहा है, जणु हम मेरे भाई का घर उजाड़ कर राजी हाँ। तो बेटा, राड़ तै बाड़ भली हो सै, समझी? ठीक। तुम उस चीज नै कोनी समझते। कोई ना बेटी, काढ दे, वा कहवे है तो। चल। और के, 200 रुपया सूट आओगा और दे दूंगा। माँ, जुकर जुकर तन्ने कही थी ना, न्यू ए कर दिया आंदे ही साथ। ईब तो मन्ने लागेगा नहीं अक माँ बेटी कोई सी उकसेगी। सूट भी कढवा लिया, मेरा ही पहरे पागी। मंजू बोले, के बात हुई तेरी? के बात होती? मेरा सूट पहर रही थी, मैंने कढवा लिया। क्या कढवाया है? मेरा था, उसने क्यूकर कढवा ली थी उस दिन चप्पल? मेरी चप्पल के ऊपर जात क्यूकर तार ली थी? अरे यो बोहड़ का हाथ ठा दिया ना, अच्छी बात नहीं होगी, बता दी है। ये तेरा सूट का बिगड़ गया था ये किमे? क्यों, इब तो उड़े कसमें वादे खा के आया, मैं किमे भी कोनी कहूँ, थारी छोरी ने राजी रखूंगा। ये मेरे ऊपर हाथ ठा दिया तन्ने अपने घर के खातर। आंदे पहले पंगा किसने करया है इबे? क्यां का पंगा करा है? मेरा पहर रही थी, मैंने कढवा लिया। अरे तो के बिगड़ गया था, और ले दियो सूट तन्ने मैं। क्यों? तेरी बेबे तै दिवा दे ना, कोनी पहरण दूं मैं तो अपना। फालतू क्यां तै बोले है? ये तो एक तलाक कोनी रहूं इस घर में, और मैं बताऊंगी, ये तो सूट सूट कढवाया था। तू तेरी बेबे ने, तेरी माँ ने जेल में तै कढवा के दिखा दिए, थाने के ना चक्कर कटवाए तो। फालतू ना बोले तू। मैं इनको हाथ ना खावे, तू भी भीतर जागा, पिटेगी। सुन्नी मान ली के? आंदे के सिर पर चढ़ गया। कोई बात ना बेटे, तन्ने मैं तारे दिखाऊंगी, देखिए तो। तू दिखा, तेरे तारे देखूंगा मैं। देखिए, आई ने कितनी हाण हुई है। देख क्यूकर राणी कहण मचा री। फिर माँ, इब तो सूट भी बदल दिया मैंने। और छोरी ने सूट भी बदल दिया। कब तो मैं जाऊं एक बार। बावली हो रही सै के, धणी बीरा की बात सुन की, आप सुलट लेंगे। तब मैं बसा दियो इब ढूंढ, ठीक सै? यो चाहो थी ना, करवा दिया ना कलेश। मैं जाऊंगी, फिर मैं बताऊंगी तमने। भाभी, बदल दिया मैंने सूट। हाँ, तो कोई बात ना, इब मैं जाऊंगी ना, थाने तहसील ले आऊंगी, देखिए, मेरे ऊपर तो हाथ ठाया ना तेरे, घणा महंगा पड़ेगा। बेटी, अब छोड़ ना, बेटी वाली चल के। देखा ना, बता। तो मैं कहूँ था ना, थारे तै, थारी भी जीबान नी चलाई ना रहे, के छोटी छोटी बात आप जूत बजा खड़े हो जाओ। मेरे पै ना उठे, रोज की रोज या कळ्या। बेटा। कितनी की बर्दाश्त करूं बाबू मैं? अच्छा ना होता घर में कलेश। लिया भाई जाके, कोई बात कोन्या, दो बात कोए किमे कह देगा, सुन लिए के छोटा बाप का हो जाए। अरे भाई। मेरे पै ना उठे बाबू, बहुत होली बस। मैं न्यू कहूँ चल्या जा, जा, अपना ढूंढ बसा ले, म्हारी ना मानी, छोरी कान्या देख ले रे। बेटा। बाबू नू कै दिन ती बसाऊंगा, सोच एक बारी। बेटा, एक बात सुन मेरी, अपनी भाण ने देख, कोई रिश्ते आला होगा ना, न्यू कह देगा, बहू घरां बैठी है, कोई रिश्ते की हाँ नहीं भरेगा। और भाई, म्हारी वजह तै जै लड़ाई माचे तो हम तीनों जने न्यारे रह लेंगे, अपना न्यारे रह के बसा ले तू। जा बेटा ल्या, किमे बात कोन्या। अरे बेटा, तेरी सासू है, धर्म की माँ है, जै किमे कह दे ना तो हाथ जोड़ लिए, पाँव पकड़ लिए, किमे नहीं घिसता मेरा बेटा, मान जा मेरी। के हाथ जोड़ूं माँ, कितनी भूंडी भूंडी कह मन जाए ने। कोई बात कोनी सको थामी। कोई बात ना बेटा, मैं जोड़ूं हाथ, मेरी भी तो सुण है बेटा तू, उसकी भी सुन लिए मेरे। कितनी एक बार जोड़ूं माँ हाथ? कोई ना बेटा, चले जा। जा भाई। ये छोटी मोटी नुए होए जाया करे। अर थम भी माड़े ए सिला करके खा ल्यो, किमे बात कोन्या होंदी। बाबू, इब तो कुछ भी ना कही किसे ने भी। किमे बात भी कोन्या थी जब हूँ तो स्याणा इब की बार तो। कोई ना, वो भी चौधरी भी इसा कोन्या, समझावैगा उसने भी, ठीक? और चले लिया होगा, भेज देंगे भाई, किमे बात कोन्या होई इसी। खंदाया तो न्यू है इब। बेरा ना क्या मजा होएगी, सोता हूँ हो रहा है। देख लिया इब, छोरी का फोन आ रहा था, छोरी का जानते धड़ाधड़ मारे हैं, बहुत बर्दाश्त कर ली है। इब है ना, पानी सिर के ऊपर का जा रहा है। आवे है मेरी बेटी, भेज दिया मैंने छोरा लेण अड्डे पे, इब देखूंगी उनने। एक बड़ की सोच के ना, सुन के ना, फैसला ना लिया करे। इब भी इसा है तू, हैं? अरे फोन पे धड़ाधड़ उसका हो रही थी, राख्या मगर पानी मेरा आवता। माँ, इब होगी तसल्ली? मुंडे मारे मेरे। रोण की जरूरत नहीं है कत्ती जमा। समझ गई? ये क्या बात होगी थी, नू तो बताई गई थी तो। किमे बात ना होई, जो होनी थी ना वो होली। बेबे ने फेर भर दिया वो, आंदे ही साथ ऊपर धड़ाधड़ कर दी, मैं तो माँ ते बात करूँ थी। बस। मैं कहूँ था बाबू कोनी सुधरे हैं, तेरे कोनी जची। मैं बताऊं, ये बीच में ना आ जाइए, ले बस आदमी, ये है ना, मैं जो मन्ने करना होगा ना, मैं वो करूंगी। छोरी ने पिटती देखूंगी मैं, मैं कोन जाऊं पर माई में उस घर में। जाना भी कोन्या। ना बेबे, कोन जाना। ठीक है, चाहे नाक रगड़ लियो और आण दे उसने, जै इब कने मेरे घर में पां टेक दिया, मेरे साला ने जो कुट्टू नहीं ताड़े घेर कने, तो बताइए मने। इसी बात ना कहा। चुप हो जा। तो पहले भी गया था। ना, नहीं आज बता, तो। नहीं बता। के करे है? अरे बकन राड है, अरे दूजे बटे को ना मारे। ऐसा लायक हो। ए, छोरी मारे ना करे। शर्म आवत ना थोड़ी बहुत? अरे मेरी छोरी गई ना, 1 घंटा नहीं होया है। और तना तेरे पछना शक्ल ना दिखा दिए। और सोच लिए। हम सारी सहन कर ले, हमारी छोरी पे कितना दुख हो गया, सहन नहीं होगा हमारे पे। और मारा है। तेरे पे एक भी नहीं। छोरा। मारा है। मारा है। मारा है मेरी छोरी का। हैं? कोनी करूँ यार। चला जा। लागे रे बेशरम आदमी, अरे तो चला जा। समझ गया? चला जा, मेरे को नहीं के देखता है। हाँ। गले लेके जाऊंगा। गले पहले भी घाली थी। और रुक जा। मैं कहूँ। धर दे चप्पल ने। जांदे पीट दी। मैं किमे और कर दूंगी, तू अड़े तो चला जा, मैं टेटुआ बींच दूंगी तेरा। शर्म थोड़ी बहुत है। बस, बहुत हो लिया। जा गा के। मेरे को जा गा के। छोरे पकड़ के हजार भी ना बाहर गिर का। गिर के ना बाहर। इब सीळक होगी। तेरा होगी सीळक है। है, तने शर्म ना आती, तेरी जाइस है, पाछे तो ना ले रही इसने मैं। के मेरे पर लग रहा था। हाँ। आया था बटेऊ पूछूं। बटेऊ? बटेऊ पहले भी आया था, राजेश ला तो घाल दी थी ने छोरी। यो बटेऊ है? हैं? इसने तो बटेऊ का जनानी है यो, रांडिया। अरे बीच का मार दिया, लुगाई का मार दिया तै। अरे दोनों की होगी। गंदी रांड का जाम। आराम तै। हीरोई, सपड़ हो चश्मे वाली गुंडी। बेबे, इतनी समझा दे, ये मेरे फोन पे बार बार फोन आना करे हैं। इन दिन समझा दी, सुथरी ढाल, नी फिर मेरा हाथ और किमे कांड हो जाए तो पिटिया पिटिया में खामखा बरबाद हो जाएगी। हेलो। हेलो। कौन? यो फोन नंबर तो मेरे आदमी का है। कौन बोलो आप? थारे आदमी का है? हाँ। मैंने फोन से एक बार तावड़े से आ जाओ, उरे उचाला रोड पे। क्या हो गया? धोरे सपरा की बोतल पे। सपरे की बोतल? हाँ, हाँ, धोरे सपरा की बोतल पड़ी है, और पीवड़ा मन तो लागे इसका। चेक करियो भाई, वो देखियो। हाँ? ये पी रखा है इसने तो, अरे यो तो जा दिया। अपना परिवार ने लेके तावड़े आ जाओ। भाई सपरा पी लिया ना। माँ! माँ! तो भाई, आपने आज स्टोरी देख ली होगी लास्ट तक। भाई, छोटी छोटी बात हो सै ना, इनने तो घर तै नाश शुरू हो जाए है। और फिर ये बात बहू होई चाहे अपनी छोरी होई, अपना मायका में जाके बताओ सै ना ये, उठे तै न्यू सोच लियो घर की उल्टी गिनती शुरू हो जाए है। जिस ढाल आज म्हारे घर नै होई, आपने देखी होगी आज के कहानी बीत गई। के कसूर था छोरे का? कोई कसूर था? छोरा गया ना, हम न्यू सोचां थे अक ले भाई छोरा मना लिया उनने, घर बस जा। वह न्यू सोचे थे अक छोरी ने सिखा दिया, घर बसने नहीं देना। तो ए भाण बेटियो, थम भी सुन लो, अपनी छोरियां ने अच्छी शिक्षा दिया करो। बिल्कुल, जो ये गलत शै देवैं हैं ना, गलत कामां पे है माँ बाप, यो बहुत बड़ा गलत काम है। उनका रिजल्ट, अंजाम जो है बहुत बुरा निकला है, जो करीब म्हारे परिवार का निकला। तो गलत शिक्षा मत दो, जो जित गलत है उसको गलत बोलना सीखो। तो बस यह स्टोरी दिखाने का एक यो छोटा सा ही माध्यम था कि आज के टाइम में 90% केस इस तरह के होने लाग रहे हैं, जो माँ बाप अपनी छोरी ने शै देवे हैं, बिगड़े हैं रिश्ते और कोर्टां में जान लाग रहे हैं। तो ऐसा काम ना करो, छोटी मोटी कहानी हो ना, घरां बैठ कर ना सुलझा ल्यो, प्यार प्रेम तै बढ़कर ना कुछ कोनी होंदा। तो बस आपस में दोनों परिवार बैठे हैं ना, बैठ के सारी बात का समाधान लिकड़ जाए। ऐसी बात नहीं, किसी बात का समाधान नहीं, बैठ के समाधान काढ़ो, हर एक चीज का समाधान लिकड़ जाए। समाधान नहीं है भाई। बिल्कुल, तो स्टोरी जिसी लागी हो आपने, उस तरह के प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो, बहुत कंजूसी करन लाग रहे हो। और भाई, कमेंट तो न्यू जरूर बताया करो, किस कलाकार ने किसा काम करा, ताकि अगर कमी है तो वो अपना काम सुधारे, और सब्सक्राइब का बटन जरूर बिल्कुल, इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।